वेलकम बैक। मां सभिनी खे हिकु दफ़ो ॿीहर भली कार चवंदो। हैदर कादरी ऐं सैरिश भुट्टो मूंसां गॾु आहे ऐं हिन वक़्तु असांजे हिन 14 अगस्त ट्रांसमिशन आज़ादी वारे ॾींहं वारी ट्रांसमिशन में असां सां ॿियनि महिमाननि असांखे जॉइन कयो आहे। जीअं त ब्रेक ते वञण खां अॻु में मां तव्हांखे चयो त असां वटि खोड़ सारा महिमान आहिनि। सो हिन वक़्तु बि असां वटि तमामु बहितरीनु सेलिब्रिटीज़ मौजूदु आहिनि। सो सभ खां पहिरियां जीअं सेलिब्रिटी मां तारीफ़ करण वारो आहियां, मूंखे ॾाढो फ़ख़्रु थो महसूसु थिए त मुंहिंजी सीनियर असां सां अॼु असांजे प्रोग्राम में गॾु आहे, जिन सां असां कमु कयो आहे, जिन खे असां ॾिठो आहे ऐं जिन खां असां घणो कुझु सिखियो बि आहे। ऐं रियली हुननि जे चेहरे ते जेका मुस्कुराहट हूंदी आहे, हमेशह ज़िंदगी में कॾहिं बि महसूसु न थियो आहे त का हीअ औरत कमज़ोर बि थी सघे थी। मज़बूत औरत, बहितरीनु असांजी कोलीग असां सां गॾु मौजूदु आहिनि। आपा नजमा कावेश, अस्सलाम वालेकुम। जश्न आज़ादी मुबारक हुजे। खैर मुबारक हो, मांखे मुबारक हो। थैंक यू सो मच। गुज़रे को ॾींहुं जो को ज़बरदस्त, ॾाढो सुठो। मूंखे लॻे पियो त ॼण वाक़ई अॼु पाकिस्तान में वेठी आहियां। चारों तरफ़ झंडा ऐं ग्रीनरी ऐं मां पाण बि अॼु झंडो बिल्कुलु। हिकु बि महिमान आहे, मां चाहींदुसि सैरिश खे, त सैरिश तव्हां हुनजो तारीफ़ करायो। जी बिल्कुलु, बहितरीनु आवाज़ जी मालिक आहे। उनजो तारीफ़ जेको आहे माशाअल्लाह सां उनजी सिस्टर जेका आहे उनजो बि बेहद नालो आहे, पर उनजो पंहिंजो बि नालो बेहद आहे ऐं हिनजी हिकिड़े आवाज़ में ॾाढी अट्रैक्शन आहे। सो ॻाल्हियूं त घणियूं ई करणियूं आहिनि, तारीफ़ त आहे ई आहे जेका अणकुट आहे। सो मां उन्हनि जो मां तव्हांखे हुन सां पहिरीं मिलाए छॾियां। त असां सां गॾु मौजूदु आहे सुह लगारी। अस्सलाम वालेकुम सुह। वालेकुम सलाम। कीअं आहियो? अल्हम्दुलिल्लाह, तव्हां ॿुधायो? मां बिल्कुलु ठीकु आहियां। अॼु तव्हां असां सां गॾु मौजूदु आहियो, तव्हांखे कीअं पियो लॻे? तमामु सुठो। तमामु सुठो, इलाही सुठो लॻी रहियो आहे माशाअल्लाह। ऐं व्यूअर्स तव्हांखे मां ॿुधाईंदी न त सुह जी आवाज़ में असां तव्हांखे बेहद मिली नगमा बि असां ॿुधाईंदासीं ऐं माशाअल्लाह त जहिड़े टाइम उहा रिहर्सल करे पई त असां वेही हुनखे ॾिसूं पिया त हाणे कहिड़ो ईंदो, हिन खां पोइ वरी कहिड़ो ईंदो। तव्हांजो प्यार आहे। बि असां सां गॾु मौजूदु आहिनि। तव्हांखे बि जश्न आज़ादी मुबारक हो। ख़ैर मुबारक हो। माशाअल्लाह ॾाढो सुठो थो लॻे। माशाअल्लाह जाते काथे औरतूं सो सभ खां पहिरियां तव्हां खां मां पुछंदुसि त नंढे हूंदे खां वठी असां आज़ादी, जॾहिं खां असां आज़ादु मुल्क में असां अखि खोली आहे त असां आज़ादु मुल्क में पैदा थिया आहियूं। ऐं मां पहिरियां बि चई चुको आहियां त जॾहिं हीउ मुल्क आज़ादु थियो 1947 में, जंहिं वक़्तु माण्हुनि जी जेका ख़ुशी जी लहर हुई आहे, उन वक़्तु जेका ख़ुशी महसूसु उहे कनि पिया, शायदि में बि असांखे उनजो अहसासु हिन जे करे न हुजे जो असां उन वक़्तु मौजूदु न हुआसीं। ऐं उहे ॾाढा ख़ुशनसीब माण्हू हुआ जिन ग़ुलामी वारी ज़िंदगी ॾिठी ऐं ग़ुलामी खां पोइ हिकिड़ो उन्हनि खे आज़ादु मुल्क मिलियो जेको इस्लाम जे नाले ते ई ठहियो। सो असां अखि खोली आहे त असां आज़ादु मुल्क में आहियूं। पर जॾहिं खां असां अखि खोली आहे, असां वॾा थिया आहियूं, असां जश्न आज़ादी मल्हाईंदा अचूं पिया, त आपा जेका आहे उहा नंढे हूंदे खां ज़ाहिर झंडियूं स्कूल लाइफ में, घर लाइफ में, जिथे किथे झंडियूं उहा ख़ुशी हूंदी हुई, त उन ख़ुशी हाणे ख़ुशी में को भला फ़र्क़ु आयो आहे या मतिलबु सेम सेम आहे? ॾिठो वञे त सोशल मीडिया जे करे काफ़ी ॾिसण में अचे थो। तॾहिं एतिरो अवेयरनेस न हुई, एॾा चैनल्स न हुया, त ख़बर बि न पवंदी। बसि ईअं लॻंदो त असां ख़ुशि आहियूं ऐं असां वटि झंडा आहिनि ऐं असां स्कूलनि में प्रोग्राम पिया कयूं। तॾहिं स्कूलनि में घणी रौनक बि हूंदी ऐं हाणे बि हूंदी डेफिनेटली। पर चवण जो मक़सदु आहे हाणे घणी ख़बर थी पए त, ऐं ॿियो वरी क़दुरु असां पाकिस्तानियुनि खे इन जे करे न आहे। तव्हां वारी ॻाल्हि त जिन्हनि क़ुर्बानियूं ॾिनियूं हासिलु कयो, असांखे त प्लेट में मिलियो आहे न ठहियल हिकिड़ो मुल्क, त भई तव्हांजो आहे। त शायदि इन जे करे बि घणनि माण्हुनि खे इन शइ जी क़दुरु न आहे, पर हुजणु खपे। छो त पंहिंजो मुल्क जो मतिलबु आज़ादी, असांखे पंहिंजो मुल्क आहे त असां आज़ादु घुमूं पिया। अगरि असां कंहिं ॿिए कंट्री में था वञूं त असां ओड़ी आज़ादी असांखे कोन्हे। ऐं हर वक़्तु मतिलबु इहो लॻंदो आहे त कुझु असांखां का ग़लती त न थी वई आहे, का शइ थिए त न थी, पर हिते असां ग़लती करे बि असां पंहिंजे मुल्क सां गॾु ई हूंदा आहियूं ऐं असांखे हिन मुल्क एक्सेप्ट कयो आहे। बिल्कुलु। अच्छा, वक़्तु कीअं आहे? 14 अगस्त जॾहिं उहो मोकल जो ॾींहुं हूंदो आहे ऐं आपा जो लाइफ कीअं गुज़रंदी आहे इन ॾींहं ते स्पेशली तव्हांजे घर जो? असां, मुंहिंजा ॿारनि खे वॾो शौक़ु हूंदो आहे त माना इहे लाइटियूं हुजनि, नंढड़ा नंढड़ा झंडा, पूरी झंडियूं हुजनि घरनि में लॻल, ऐं कंदा बि आहियूं। ऐं स्पेशली निकिरंदा आहियूं त ॾिसूं त कराची जी रौनकूं कीअं आहिनि, छो त कराची खे इलाही तमामु घणो ख़ूबसूरत सजायो वेंदो आहे। त असांजे बि शाम जो इहो हूंदो आहे, निकिरंदा आहियूं ऐं मतिलबु जोश ईंदो आहे। कराची में केतिरा दफ़ा 14 अगस्त ॾिसी चुका आहियो? हाँ, मूंखे कराचीअ में तक़रीबन 20 साल, उअं त ख़ैर पीटीवी दौर में त ख़ैर ॾिठो हुयो, पर जॾहिं रेगुलरी जेको मां रहां पई मूंखे 20 साल थी। 20 साल मतिलबु 20 14 अगस्त तव्हां ॾिठियूं आहिनि, जेका हिन दफ़े 2022 में 14 अगस्त ऐं जेका तव्हां 20 साल खां पहिरें साल में ॾिठी हुई, त उन में कराची लाइटिंग में फ़र्क़ु हाणे आहे या अॻु में आहे?
ताकि में कराची रोशनियुनि जो शहर हूंदो अॼुकल्ह एॾी ख़तरनाक लोड शेडिंग लॻी पई आहे न हाणे उहा रौनक नथी नज़र अचे मूंखे अञा ताईं हिकिड़ो हैदराबाद जॾहिं मां रहंदी हुअमि मूंखे अञा ताईं उहो सीन यादि आहे मां ॿारनि सां निकितल हुअमि त एतिरो जोश ऐं वलवलो माण्हुनि में हुयो बाइक ते जो स्पीड में पिया अचनि त मुंहिंजी गाॾीअ सां टकरायो मूं वटि तॾहिं कल्टस गाॾी आई मुंहिंजी गाॾी जो बैक जेको मिरर हूंदो उहो टुटी पियो हुयो मतिलबु एॾो रश ऐं एॾो जुनून माण्हुनि में हाणे बि आहे पर माना हाणे जेसि ताईं तव्हांजी गाॾी जो शीशो न भॼंदो तव्हांजो जुनून कोन्हे जेकॾहिं जोश ॾेखारिणो आहे न त पाकिस्तानियो गाॾी जो शीशा नजमा कावी जी गाॾी जो शीशो भॼो त लॻे त ख़बर पए वाकई ये न क्यों सच में अची करे भॼी न पहुचंदा भाई त माण्हू ॾिसण ऐं चवण जी वाकई शीशो भॼण खां पोइ शीशो भॼी वञे और इश्क से मिलती है आज़ादी न हैदर ॻाल्हि इहा आहे त हाणे बि ओतिरो ई जोश हूंदो आहे पर हाणे उहो लोड शेडिंग जो घणो जेको मां ॾिसां पई न उहो पहिरीं न हूंदो एतिरो जेतिरो हाणे माना भुगतूं पिया असां बि ऐं नंढनि इलाइक़नि में त उअं ई चवनि था त सॼो सॼो ॾींहुं लाइट नथी अचे त उन्हनि त अञा वेदन आहे वीचारनि सां उन्हनि जे लाइ कहिड़ी जश्न आज़ादी ऐं कहिड़ो आज़ादु मुल्क सूअ खां छा पुछंदव सूअ खां मां इन लाइफ जे बारे में पुछंदमि पहिरियों त हिननि खे मां इहो चवंदमि त जीअं जेको ॾींहुं असां तव्हां सां गॾु गुज़ारियो पिया ऐं सेलिब्रिटीज़ घर वञी करे तव्हां अहिड़ी कहिड़ी तयारी कई हूंदी अॼु अहिड़ो मतिलबु 14 अगस्त जो ॾींहुं आहे पहिरियां त पूरो घर सजाईंदा आहियूं झंडा लॻाईंदा आहियूं उन खां पोइ झंडा ॾींदा आहियूं ॿारनि खे ॿियनि खे ताकी सभु घुमो फिरो ऐं ख़ासि करे मां इलाही घुमंदी आहियां ॾाढो मज़ो ईंदो आहे तूं बि त अञा ॿार ई आहे हा बिल्कुलु तव्हांजी ॻाल्हि सही आहे हा ब्यूटी लिगारी असां सां गॾु मौजूद हा ऐं मां अॼु यकीन कयो हिन ख़ुशीअ में मां कल्ह ई ड्रेस वरिती ऐं मां अॼु इन ख़ुशीअ में पाई आहियां एॾी ख़ुशी तव्हांजे प्रोग्राम जी त वीचारी ड्रेस वरितो आहे स्पेशल या वाकई जेको प्रोग्राम जे लाइ या जेको 14 अगस्त जे लाइ मतिलबु पंहिंजी ड्रेस परचेस करे वाकई सरप्राइज़ बि आहे तव्हांजे लाइ जेको आहे सरप्राइज़ बि आहे हिन ॾींहुं अच्छा ज़बरदस्त अच्छा सूअ असां सां गॾु मौजूदु आहे सर छो न असां मिली नगमो ॿुधूं सूअ जी आवाज़ में एॾो ख़ूबसूरत आवाज़ आहे सूअ जो त सूअ कहिड़ो नगमो ॿुधाईंदव बस तव्हां सरप्राइज़ आहे ठीकु आहे ओके पाकिस्तान हमारा है ये पाकिस्तान पाकिस्तान हमारा है ये पाकिस्तान हमको जान से प्यारा है ये हमको जान से प्यारा है ये पाकिस्तान पाकिस्तान हमारा है ये पाकिस्तान पाकिस्तान हमारा है ये पाकिस्तान इसकी खातिर जान भी देंगे इसकी खातिर चमन चमन जग सारा है ये चमन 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 जग सारा है ये पाकिस्तान पाकिस्तान हमारा है ये पाकिस्तान क्यों न भला हम झूमे नाचे क्यों न भला हम झूमे नाचे क्यों न भला हम सबकी आंख का तारा है ये सबकी आंख का तारा है ये सबकी आंख का तारा है पाकिस्तान वाओ पाकिस्तान हमारा है हमको जान से प्यारा है ये वाह वाह जबरदस्त वाकई सूअ लगारी जो खुलियल आवाज़ में हिकिड़ो बहितरीन ये लिखियो बि मुराद थी आहे बाबा साईं लिखियो अच्छा ही तव्हांजे बाबा साईं जी पोइट्री आहे तॾहिं त आख़िर में हिननि जे फादर जो नालो माशाअल्लाह ऐं काफ़ी वॾो बि हुयो थैंक यू छो त इन शइ जो
साज़ असांखे नजमा काविश प्यार हिन विच में ॾाढो ज़बरदस्त ऐं माशाल्लाह ख़ूबसूरत शाइरी सां गॾु हिकिड़ो बहितरीनु आवाज़ ऐं सिचुएशन बि हिन वक़्तु इन ई मिली नगमे जी ॾाढो सुठो लॻे पियो। ईंदासीं नजमा काविश साहिबा तव्हां बि त राग जी दुनिया में इहो सुठो लॻो हाय हाय तमामु सुठो राग जी ॻाईंदा आहियो। दुनिया में अदाकारी खां पोइ राग जो सफ़र कीअं गुज़रियो ऐं तव्हां कॾहिं को मिली नगमो ॻायो या न ॻायो तेसि ताईं शायदि कमर्शियल ब्रेक आहे जी, ब्रेक बिल्कुलु, चवंदुसि त वठंदी जी बिल्कुलु वीवर खेड़ा न वञो मज़ेदार ॻाल्हियूं हलनि पियूं ऐं मज़ेदार इंफॉर्मेशन बि आहे सो खेड़ा न वञो हीअ ट्रांसमिशन तव्हांजे लाइ आहे थोरी देरि में जल्दी वापसि अचो।